खबर म आगू बढ़बो। विजयादशमी म रावण के दहन आप मन छोटे गांव ले लेके बड़े-बड़े शहर तक सुने होहा। दिल्ली के रामलीला मैदान भी खासा चर्चित हे, लेकिन हमन आप मन ला एक ऐसे रावण दहन के कहानी बतावत हन, जेकर बारे म हमर दावा हे कि आप मन न अइसना कहूं देखे होहा, न सुने होहा। घटना छत्तीसगढ़ के मस्तूरी जनपद के अंतर्गत आए वाला ग्राम पंचायत बनियाडीह के आय। यहाँ के गांव वाला मन सरपंच, उपसरपंच, सचिव और सब्बो पंच मन के रावण के रूप म पुतला बनाइस अउ विजयादशमी के दिन ओकर दहन कर दिस। लोगन के आरोप हे कि यहाँ के सरपंच अउ सचिव के अहंकार तो रावण ले भी ज्यादा बाढ़ गे हे। एकरे बर गांव के परेशान लोगन मिलके रावण के जगह अपन पंचायत प्रतिनिधि मन के पुतला दहन कर दिस, जिनला 5 साल पहिली वोट देके पंचायत म बैठाए रहिस हे। ए बारे म महिला सरपंच गंगोत्री बाई बघेल के कहना हे कि गांव वाला मन ला दशहरा मनाए बर पैसा नइ दिए गए रहिस, एकरे बर ओमन अइसन ह करिस हे। सरपंच है, अपने मनमानी करता है, गांव के विकास के बारे में कुछ ध्यान नहीं देता है। हम लोग गांव वाले हर समय बोलते हैं कि यहाँ पर कीचड़ हो रहा है, यहाँ हमारे परेशानी आने जाने में, रात में इतना परेशानी हो रहा था कि कीचड़ के मारे, तो उसमें मूलभूत जो भी 14 बीघ का पैसा आता है, उसमें मुरुम रबिश वगैरह डाल, कई बार बोल चुके हैं, फिर भी उसमें ध्यान नहीं देते हैं। गांव का जो गोठान भी है, हमारे गांव में बहुत गाय बछरू, खेती खार को बहुत नुकसान पहुंचा रहा है। उसके लिए कुछ उपाय करके बोलते हैं। ग्राम सभा में अभी हुआ था, उसमें भी बोला था, इसके बारे में कोई ध्यान नहीं देता है सरपंच, अपना मनमानी करता है। और पहले आश्रित था तो परसाही में काम चल रहा था, वहाँ काम करने हमारे गांव के लोग खुद वहाँ जाते थे परसाही गांव में। हमारे गांव में कोई भी काम नहीं हुआ है रोजगार गारंटी का, काम के बारे में ध्यान नहीं देता है। पैसा दे गे रहिन हे, त नइ लीन 3000 पैसा ल, 1000 लान के देबो कह दिन, तब वो नइ लीन। नइ बनाम रावण वावण कह दिन, त बाद में फेर एमन आगे घर आपस, त हमन रावण फिर बना ले। आरोप ये लगात रहे हैं कि गांव में कोई भी विकास होय नहीं है, वही वजह से ये पुतला दहन करे जाते हैं पूरा पंचायत। नहीं, सब विकास तो होथे, का विकास नहीं होय मा।